नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज मैं बतात हँव मधुमक्खी से दुश्मन ला कैसे कटवाना है। दुश्मन बड़े से बड़े शत्रु रही तो ओकर घर म जाके वो मधुमक्खी ह जाके ओला चाबही, वो कहूँ भी रहे, गांव से बाहर भी रही, फिर भी ओला चाबही। ओकर नाम से ना लिम्बू काट के छोड़ना है। अब मैं ओकर प्रयोग ला बतात हँव कैसे करना ते। मधुमक्खी पहली तलाश कर ले, मधुमक्खी छत्ता में जाबे, छत्ता में जाके बैठ जा। बैठे के बाद दू अगरबत्ती तोर घर के कुल देवी के नाम से जलाबे, दू अगरबत्ती तोर घर के पितृ देव के नाम से जलाबे, और दू अगरबत्ती माँ काली के नाम से जलाबे। दू बंगला पान, दू बतासा, दू लौंग और दू नींबू और पांच प्रकार के मिठाई और एक नरियर, अतना सामान लगही। ओकर बाद एक नींबू ला वो दुश्मन कौन गांव के ते पहली तलाश ले, आन गांव के तो वो गांव के देवी के नाम से काटबे, और गांवे के तो गांव के देवी के नाम से काटबे। वो नींबू ला काट के एक अउ नींबू उठाबे, एक नींबू उठा के मधुमक्खी के नाम से काटबे, फलाना आदमी ला जाके ओला काट, मतलब ओला चाब कहिके, तब जाके ओला चाबही, वो कहूँ भी रहे, गांव में रहे या बाहर में या सोए रहे, कोई भी जगह रहे, वो जाके वो चाबना जरूरी है। अब मैं एकर मंत्र ला बतात हूँ। अंदा बांधा, बंदा बांधा, बांधा दोनों पांख, दिन बांधे, रात बांधे, बांधा फुसी फाफा के दांत, मोर भेजे, मोर भेजे, महादेव पार्वती के भेजे, मोर भेजे, अमुक अति जाके चाब देवे। दोस्तों, ये मंत्र में इसने बोलना है। और जैसने मैं प्रयोग बता, तैसने करहा, वो दुश्मन घर भी में रही, वो जाके चाबही। यकीन नहीं आत होही, तेल देख ले, ट्राई। जय माँ काली।